स्वागत बा भोजपुरी के वीडियो में क्लास 12वीं के। तो चली शुरू कर जाओ। अध्याय 1। कौन अध्याय? अध्याय 1 जौन की संत कबीरदास लिखल बनी। ओकर नाम बा साहेब मोर बसेले, साहेब मोर बसेले तोर हीरा हेराइल कचरे में। ठीक बा, इहे बाटे पूरा चैप्टर के नाम। तो चली अब एकरा विषय पर हमनी के देखी जा कि में का कहले बनी कबीरदास। तो कबीरदास कहले बनी, बोली हमरो पूरब की हमें लखे ना कोय, हमके तो सोई लखे जे धूर पूरब के होए। लखे मने भावेला, मने बढ़िया लगेला, ठीक लगेला, निक लगेला। ठीक, तो एक जान लीजा कि भोजपुरी के बोली जवन की पूरब के बोली कहाला। ठीक, जवन भोजपुरी के बोली बा तवन पूरब के बोली कहाला। अधिकांश विद्वान लोग कबीर के मातृभाषा भोजपुरी मानेला। ठीक, जितना भी लोग बा अधिकांश ज़्यादा लोग भोजपुरी मातृभाषा मानेला कि जैसे कबीर जे रही भोजपुरी के, जैसे वो काशी में जन्मल रही बनारस में। तो बनारस में आदमी होती है तो हिंदी ज़्यादा बोलत ना होके, तो यही से उनकर भोजपुरी जौन बा मातृभाषा मानल जाते रहे। ठीक, कबीर के अनुसार उनकरा के पूरब के बोली पसंद बा, माने ठीक लागला, उनका भावेला। ठीक बा, उनका अनुसार उनका पूरब के बोली पसंद बा, भावेला। लिखल बा, बोली हमरो पूरब की हमें लखे ना कोई। ठीक है, अब का लिखल बा, उनका पूरब मने पूरब में का आवेला? अवध आवेला, बनारस आवेला, बिहार आवेला। तो ये तीनों प्रदेश के बोली ठीक लागत रहे। ठीक बा, मने उनका बढ़िया लागत रहे, पसंद रहे। चले, तो ये माध्यम से ही बतावल चाहतनी कि माने हमारा भोजपुरी भाषा जवन बा उहे हमारा भावेला और उहे हमारा निक लगेला। ये पूरा ये पद में कहले बानी। ठीक बा, अब चली आगे बढ़ी जा। पहला देखी जा, पहला पद ऐसे बा, साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। टेक, टेक मने का होला? जिसे कोनो गीत में बार बार कोनो सब वाक्य के दोहरावल जाला, जवना के बार बार दोहरावल जाला, उ टेक कहाला। जिसे कोनो कोनो गाना में होखेला, कोनो कोनो वाक्य बार बार बीच में भी, लास्ट में भी और जहाँ तहाँ भी लागत रहेला, तो ओकरा के हमनी के टेक कहिला जा। ठीक, तो साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। 8 कुआं 9 बावली हो 16 पनिहार। भरले घैलवा धड़क गईले हो धनी ठाढ़े पछिताए। छोटी मोटी डढ़िया चनन कई हो लगले चारी कहार। फिर टेक बात है, जब फिर पढ़ जे हम जा कि साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। तो हमने के कैसे पता चली कि कहवा टेक लगावे के बा? तो हई यहाँ पर हमने के लाइन देखा तनी जा कि एक लाइन बा। एक लाइन मतलब अभी लाइन ई आधे बा, पूरा नहीं खे भाई। ई एक लाइन बा, तो ये कर मतलब अभी आधे बा, पूरा नहीं खे भाई। यहाँ पर देखम जा हमने के 2 गो लाइन बा, मतलब एजा हमने के ई पूरा हो गई बा के। अब यहाँ पर हमने के टेक लगा सकीला जा। ठीक, अब आगे बा कि जाई उतरले वही देशवा हो जहाँ केहू न हमार। ऊँचकी महलिया साहब कई हो लागे विषम बाजार। फिर टेक बटे साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। ठीक, तो जब साहब कहे के इनकर मतलब बा भगवान के, प्रभु जी के साहेब कहले बनी। चली, पाप पुण्य के 2 बनिया हो हीरा रतन बिकाए। साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। फिर बा कहत कबीर सुनु सैया हो मोरे अबहिए देश। जे गईले से बहुरले ना हो के कहसु सनेस। फिर टेक लगी, तो साहेब मोर बसेले अगमपुर हो जहाँ गम न हमार। तो ई पूरा ऐसे बा। तो एकर अर्थ कुछ बहुत ही ज़्यादा रोचक बात चली जानी जा। तो हमार स्वामी अगमपुर यानी जहाँ पहुँचल कठिन बा। अगमपुर माने जहाँ पहुँचल बहुत ज़्यादा कठिन होखेला, ओइजा बसेले। स्वामी कहे के मतलब प्रभु के बा। ठीक, प्रभु भगवान रब जो भी बोलल जाओ उनका खातिर, तो रब प्रभु भगवान सब एके रहन। तो काशी के निर्गुण धारा के मानत रही, तो ऐसे तो वहाँ 8 दिशा बा जवन की 8 कुआं ह। वहाँ 8 दिशा बाटे। 8 दिशा तो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आकाश पाताल
और यहाँ इ सब मिला के वहाँ के 8 गो दिशा बाटे जवन की कुआं ह। और 9 खंड ही 9 बावड़ी मने बावड़ी मने होला ऐसन कुआं जवना में उतरे खातिर सीढ़ी बनल होके। अभी 9 खंड का ह तो हमनी के भारतीय मान्यता के अनुसार जौन 9 खंड बा धरती के खंड जौन बाटे तवन 9 खंड रहे। तो यही से यह कहल गइल बा कि वहाँ 8 दिशा बा जवन 8 कुआं ह। जवन यहाँ कहल गइल बा कि 8 कुआं माने जवन 8 दिशा बा उ 8 कुआं ह। ठीक 9 बावली बा तवन का बा 9 खंड बा। ठीक आगे बा के यहाँ 16 पनिहार कहे का मतलब बा तो 16 पनिहार के मतलब 5 गो ज्ञानेंद्री, 5 गो कामेंद्री, 1 गो मन, 5 गो प्राण और कुल 16 पानी भरे वाले के मतलब जीवन रस के भोग करे वाला बाणे। ठीक जे जीवन रस के भोग करेला ज़्यादा भक्ति में मन न लगावे, पाप में अपन जीवन बिता देवेला, खाली मने भोग करे के चाहिए ओकरा और कुछ ना, और कुछ से मतलब ना रहेला ओकरा। तो ओकरा खातिर ई कहल गइल बा कि 16 पनिहार यानी 5 गो ज्ञानेंद्रिय हो गइल, 5 गो कामेंद्रिय हो गइल, 1 गो मन हो गइल, 5 गो प्राण हो गइल और कुल 16 गो पानी भरे वाले मतलब जीवन रस के भोग करे वाले बाणे। ठीक आगे बा शरीर के रूप में घइला, संसार के रूप में महल में धक्का खा के टूट गइल बा। यानी जौन हमनी के शरीर बा तवन बहुत पुरानिया लोग बोलला कि घइला जैसे बा, कहेला जब वो घड़ी शरीर ना रह पावेला बढ़िया से, जब हमनी के तो जवान रहेला जा तो सब रहेला कि फिट रहेली जा, लेकिन उहे शरीरवा एक दिन आके भारी हो जाला। ई धक्का खा के टूट गइल मतलब आदमी मर जाला तब यानी दरक गइल बा। दरकला के बाद लोग के ई एहसास होला, दरकला के बाद लोग के ई एहसास होला कि अब का करी। अब लोग के कहे के मतलब बा आत्मा के, जब देह दरक जाला तब आत्मा के पता चलेला कि अब हम का करी। जौन करे के रहे तौन पहले कैले ना। ठीक है जौन करे के रहे तौन पहले कैले ना, जवानी में जब तक जीवन रहल तब तक के कुछ सोचलस ना, अब सोचता अब का करी, अब तो देहो नहीं के कुछ नहीं के। तो यही से पहले ही संभल जाए के चाही, अपन देह भक्ति में मन लगावे के चाही, इहे कहल बाटे एमे। ठीक बा और ये कर अर्थ बा, लेकिन हम एक बार अपना मन से बताएं ताकि परीक्षा में अपना मन से भी लिखे के बा। तो यही से लोग कोशिश करम कि परीक्षा में सही से अपना मन से लिखें। चलिए अंतिम समय में छोटा मोटा 4 गो चंदन के लकड़ियों पर देह रख के 4 कहार यानी लाश ढोवे वाला आदमी, कहार मने लाश ढोवे वाला आदमी शमशान की ओर ले जालन। अंतिम समय में चंदन के लकड़िया पर जौन आदमी होलन 4 गो कहार होलन उ शमशान की ओर लेके चल जालन। ओइजा से जीव आत्मा यानी जीव के जौन आत्मा बा वो देश में जाके उतरेले जहाँ केहू आपन संबंधी ना होखेला। ओइजा तार केहू नइखे आ ना केहू पराया बा, सब आपन आपन बा, ओइजा तार केहू संबंधी नइखे। ठीक साहब कहले बनी भगवान चाहे स्वामी। ठीक साहब के महल बहुत ऊंचा बा, माने भगवान के महल बहुत ऊंचा बा। वहाँ विषयमकारी बाजार लागल बा। विषयमकारी मतलब आश्चर्यजनक, जौन भकुआ गइल कहल जाला ना भकुआई, तो उहे माने उजे भकुआए वाला बाजार मतलब वैसन चीज बा उजा कि एकदम आश्चर्यचकित आदमी हो जाता, भुकुआ जाता। पाप और पुण्य के 2 बान यानी राह बा, बान बा चाहे राह बा। ठीक बा पाप और पुण्य के 2 गो राह बा, जहाँ हीरा रतन बेचाला। पाप कैला पर पाप रूपी हीरा और पुण्य कैला पर पुण्य रूपी हीरा बेचाला यानी प्राप्त होखेला। तो इजा कहे के मतलब बा जहाँ हीरा पाप रउआ करम तो पाप के रउआ दंड मिली, उ हीरा के रूप में रउआ खातिर रही। पुण्य करम तो रउआ के उ हीरा से कोनो कम ना रही। तेई से पाप रूपी हीरा जौन बा इहे कह नाम बा एमे। ठीक आगे बा कबीर जी का कहले बानी, कबीर जी कहले बानी कि स्वामी सुन यानी हमनी के मनुष्य के जाति के कहले बानी कि स्वामी सुन उहे हमारे देश ह जे वहाँ जाला उ लौट के ना आवेला। माने यहाँ कबीर जी के उहे देश ह कहले बानी, अपना खुद के समर्पित कैले बानी वहाँ खातिर पहले ही से।
तो उहे हमारे देश वहाँ जे जाला उ जब फिर वापस लौट के ना आवेला। तो यही से ई संदेश के कही, तो ई संदेश केहू ना कही, तो जौन संदेश उ ना कही तो कबीर जी पहले ही बता दिले बनी। तो ऐसे हमनी के अपन जीवात्मा के सही करे के चाहिए, पाप करे से बचे के चाहिए, पुण्य की ओर बढ़े के चाहिए। चलिए आगे बा दूसरा में के तोर हीरा हेराइल बा कीचड़े में, केहू ढूंढे पूरब केहू ढूंढे पश्चिम, केहू ढूंढे पानी पथरे में। दास कबीर ए हीरा को परखे, बांध लिए है ले जियरा के अचरे में। ठीक बा, तो एकर अर्थ जान लीजा। कबीर दास ए पद के माध्यम से ई बतावल चाहत बानी कि मानुष के असली हीरा यानी प्रीतम माने प्यार करे वाला होलन। प्रीतम माने प्यार करे वाला, आंतरिक चेतना यानी सोच विचार सही और एकत्वता माने सबसे भाई भाई बन के रहे के चाहिए, एक बन के रहे के चाहिए बा। लेकिन मनुष्य अपना मनोवृत्ति में कचरा रूपी बहुत कलम गलत काम के समाहित कर ले बा। यानी कचरा इतना हमनी के मन में बा कि जवन हीरा बा, प्रीतम बा, जवन आंतरिक चेतना बा, जवन एकत्वता बा, तवन हमनी के दिल में दब गइल बा। ओकर ऊपर से इतना कचरा हो गइल बा कि हमनी के ओकरा के ढूंढ नहीं जा पावत। लेकिन केहू के कीमती चीज़ खो जाला तो ढूंढे के चाहिए। लेकिन हमनी के इतना बनी जा कि बाहरी जवन कचरा बा तेवना के दिल में डल ले जाता नहीं जा हीरा समझ के। ठीक, आ जवन की दिल में असली हीरा बा तेवना के नहीं जा पहचान सकत, पहचान नहीं जा पा रहल। ठीक, जेवना कारण वो असली हीरा के पता नहीं लग पावत। ठीक, केहू पूरब, हिंदू लोग पूरब में पूजा करेला, देखबे करी जा, मतलब भगवान के एक या हीरा मानल जाओ तो पूरब में हिंदू लोग अपन पूजा करेला। केहू पश्चिम, मुसलमान लोग पश्चिम में ढूंढ रहा बा, मैंने भगवान के पश्चिम में पूरब में ढूंढ रहा बा। लेकिन उ जानत नहीं थे कि ओकरा मने में भगवान बने। ठीक है, ओकरा मने में उ हीरा बा, ओकरा मने में प्रीतम बा, ओकरा मने में चेतना बा, ओकरा मने में एकत्वता बा, अगर राखी तब। ठीक है, तो केहू के बेकार पत्थर के हीरा समझ के पानी में भा पत्थर के ढूंढ रहल बा। यानी जौन हीरा बा उ तो एगो बेकार पत्थर है, लेकिन जौन हमनी के दिल में हीरा बा, अगर उ हीरा हमनी के ढूंढ ली जा तो आज हमनी के अगमपुर में जाए के लायक हो जाएंगे। चलिए जान ली जाए करो भर में जेवना दिन मनुष्य ई पता लगा ली कि असली हीरा वो करे में बा, तो उ प्रभु के अगमपुर में जाए के काबिल हो जाई। जैसे कबीर दास जी ये हीरा के पहचान के मन में अपना सबसे ऊपर रखनी, मैंने अपना मन में बसैनी, वही हीरा के कचरा के निकाल देनी, आप प्रीतम के मन में बसावे के कहनी। यानी प्रीतम कहे का मतलब बा कि प्यार करे वाला जे बाटे, आंतरिक चेतना, एकत्वता, ई सब बात अच्छी जौन सोच बातें वना के प्रीतम कहले बनी, प्रभु के प्रीतम कहले बनी। यानी हमनी के भगवान के कहाँ कहाँ ढूंढे नहीं जा, लेकिन हमनी के भगवान दिले में बड़न, ई भी कहे के जा अर्थ बा। तो इजा रउआ अपना मन से बहुत अच्छा तरीके से लिख सकेनी। तो चली ई तो ख़त्म हो गई रउआ के हम भोजपुरी पढ़ा रहा बनी, हम जानत नहीं, लेकिन रउआ भी कुछ फर्ज करी आ हमके सपोर्ट करी। ठीक, धन्यवाद।